अब की बार, अब की बार कोई गलती नहीं चाहिए, कोई गलती नहीं, नहीं तो खोपड़ी में गोली मार देबो, समझ रहे छी? खोपड़ी साफ। बोल। बॉस आवरी गलती नहीं तो बॉस, गलती दे तो गोली मार दे बॉस, गोली मार दे हमरा। हाँ, गलती के बदला गोली, समझ रहे छी? गलती के बदला गोली। भूखा जुकना ताकै छी, खा ले, खेबी, खा ले। पहले काम तब लॉलीपॉप। गोलियो रखने छी। ई देख, ई दीपावली धमाका छिए, एहिमे 65 करोड़ के बम छै। हाँ, 65 करोड़ के बम। एहि डिब्बा में पता छै, एकरा अंदर में वही पता पर बम के पहुंचेबी, वहां एक आदमी मिलतो, ओकरा से पेमेंट लेबी और ई बम ओकरा दे देबी। ठीक छै बॉस, दे देबे। और कोई गलती नहीं। कोई गलती नहीं थे बॉस, कोई गलती। बम सही सलामत पहुंचना चाहिए, समझ गई? कोई गलती नहीं, दोसर का हाथ नहीं लागे के चाहिए। जो रुक, बॉस ने चॉकलेट ले रहे, पहले खेबे तब जेबे। अरे उ कलर हमरा पसंद छै, वो अदला बदली करबा रे। करी ले। हाँ? दोनों एक रंग के छै। ओ नहीं छै, अदला बदली कर ने। कर। हाँ, हम्मे नहीं करबेले। हमें नहीं देबो जो। हाँ, हम्मे नहीं करबेले ने। हाँ, हमें देबे नहीं करबो जो ने। तोरा आखिरी बार के हमरो चॉकलेट देते। नहीं देबो तो की करी मारे? हाँ? तो किन की करी? जे कहबी त हमरा हमें कुछो कर जेबोगे, आ छुई के बिजली के तार हमें मर जेबोगे। ई सार दोनों कोन लड़ रहल छै? हम तो बम के इंतजार कर रहल छियै जे 65 करोड़ का बम छै, डील होइल रहे हमरा से। ओहि सार दोनों लड़ रहल छै, एते आबे के एड्रेस देने रहियै। आ उ डिब्बा देखै छियै कोन छियै सार, कहीं वएह तऽ नहि छियै बम। हे डिब्बा रखले, डिब्बा कहाँ गेलै? हाय रे, हाय ढेकराजो में डिब्बा छो। बस डिब्बा कोई लोग भाग गेल रे बॉस। की? हमरा हमें बहुत मेहनत से पकड़ी कौन ले छी बॉस। पकड़ने छी? जो जल्दी लेके आ। ई सार के जे बेर काम दहो वएह बेर गड़बड़ा दै छै। बॉस। आ या छियो। हाँ, ई सार के मौत हमरा लगन आनले छै। एकर मुर्का उठा। अरे सार, तू दोनों की कर देली? अरे ई वएह ने छियै जेकरा ई डिब्बा दै के रहे। आदमी रहे। अरे यार, अरे जगह एकरा पानी छिट्टा मार एकरा मुंह में। ई सार दिमाग फटल जा रहल छै। ई हम कतौ आ गेलियै? सब के की रे? ओ तू? हाँ हम। सार, तोरा कहने रहियो डिब्बा भेजबै ले और तू डिब्बा दे देली पंटर सबके। अरे हम तो एकरा दोनों के देने रहिए। 65 करोड़ का डील खत्म और डिब्बो खत्म। अरे सुन। समझली? अरे सुन न यार। अब न रुपया मिलतो और न डिब्बा मिलतो। चलना, जे करे के तो कर लिया। ई दीपावली का गिफ्ट समझ कर ले जाय छी, समझली? ए! अरे जो जो। 65 करोड़ के नुकसान कर दिलकै ई दोनों। आब तू दोनों यमलोक में जाए के काम कर। नमस्कार, हैप्पी दिवाली दोस्तों। ये वीडियो अगर आपको पसंद आया हो तो जरूर वीडियो को एक लाइक और चैनल को सब्सक्राइब कीजिएगा और ज्यादा से ज्यादा अपने दोस्तों में फैलाइएगा। तो हैप्पी दिवाली। एक लाइक और शेयर जरूर।